गणेश देवा, माता सती पार्वती पिता महादेवा। एक दंत दयावंत चार भुजाधारी, माथे पे सिंदूर सोहे मूसे की सवारी। अंधन को आँख देत कोढ़न को काया, बांझन को पुत्र देत निर्धन को माया। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता सती पार्वती पिता महादेवा। हार चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, गणेश शरण के संत करे सेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता सती पार्वती पिता महादेवा। हार चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, शरण आए सफल कीजे सेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता सती पार्वती पिता महादेवा। दीनन की लाज राखो शंभु सुत देवारी, कामना को पूरी करो जग बलिहारी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता सती पार्वती पिता महादेवा। बोलो गणपति महाराज की जय हो। सदा सुहागण होवे सारी बाहण, कथा सुणन आली अर करवा चौथ का व्रत राखण आली, सारियां नै माता राणी सफल सुहाग देवे भी। एक राजा के सात बेटे थे, वे एक थी बेटी। अर वे वा बहुत लाडां की प्यारी थी अपने भाइयां की। अर वा करवा चौथ का व्रत आ गया, वे व्रती रहण लाग गई। व्रत राख लिया तो वे वा बोली उसकी माँ, बेटिया तेरा व्रत, आज तन्नै दाणा पाणी कुछ नहीं खाणा है, निर्जला व्रत राखिए। ठीक सै माँ, राख ल्यूंगी। भाइयां की थी प्यारी, भाई आगे। भाई री माँ, बेबे कड़ै है? बोले बेटा, बेबे तो बरती सै आज, अर भोजन तो थमनै एकल्यां नै करणा पड़ेगा जी। बोले, अरी माँ, भोजन एकले क्यूकर करां? बोले, हमनै तो म्हारी बाहण, बोले, न्यू भूखी ना देखी जावै। बोले, उसनै भोजन कोड बै खाणा? बोले, बेटा, उसनै तो भोजन जब खाणा, जब चांद लिकड़ आवैगा। अर थाम खा लो। न्यू बोल्या, आज हम तो चांद दिखा द्यां। बोल्या, फेर माँ? बोल्या, बेटा, चांद लिकड़ेगा शाम नै, बोल्या, 8, 8:30 बजे के टेम पे। अर जब ये भोजन करेगी चांद नै देख नै। माँ की बात अनसुणी करके नै, अर दो भाई त्यार कर दिए। जाओ भाई, बोल्या, बेबे नै चांद दिखाओ, न्यू तो बेबे मरे नहीं जाएगी भूखी तिसाई। अपणा जाकै नै ऊंचे टीले पे एक नै तो आग बाळ दी, एक नै छालणी अड़ा दी। अर धुआंधार माच कै अंधेरा गया छा बादळां में बेबे। बोल्या के, ए बेबे, देख ले, बोल्या, चांद लिकड़ आया। बोल्या, अरे भाई, चांद का टेम तो कोनी होया। ए बोल्या, देख तो ले तू। देखै तो चांद दिखै। चांद दिखै तो बोल्या, भाई, भाभियां नै बुला ल्याऊं। गई भाभियां धोरै, भाभी आ जाओ री, चांद नै अर्घ देवांगे अर फिर भोजन करांगे। बोल्या, ए आरी, बोल्या, चांद तो ना लिकड़े ताई। बोल्या, न्यू क्यूकर भोजन करांगे? बोल्या, लिकड़ आया भाभी, चालो। बोल्या, ना फेर, इब तो चांद कोन्या लिकड़्या। वा भाभी भी अनसुणी बात करके नै अपणे काम पर लाग गी। काम पर लाग गी तो वा तो बेबे जाके नै भाई ले गई थी तो अपणा चांद दिखा दिया भी अर दे दिया। अर दे दिया तो भाई नै थाळ परोस लिए, भोजन खाण लाग गए। भोजन खाण लाग गए तो बेबे, वा बेबे लागी खाण, पहली बुड़की तोड़ी तो थी छींक आगी। दूसरी तोड़ी तो बेबे बाळ आ गया। तीसरी तोड़ी तो बेबे उसनै बुड़की रोटी खाण खातर बेबे राजा का लड़का का बेरा आ गया। अक इसनै तो अपणी सुसराड़ बुलावै हैं। न्यू न्यू राजा का लड़का बेहोश हो गया। माँ लागी बेबे उसकी त्यारी तिगारी करण, गागरी सुतनी बांधण। गागरी लुगड़ी बांधण लागी तो बेबे देखण लागी तो एक लत्ता ठाया तो बेबे काळा आ गया हाथ में। दूसरा ठाया तो बेबे सफेद आ गया हाथ में। तीसरा ठाया तो बेबे उसके हाथ पाँव फूल गए। हाथ पाँव फूल गए तो बेबे वा तो अचल बचल होकर नै अर बैठ गई। बैठ के बोली, बेटी, बात तो या अच्छी सै कोन्या। अर तू न्यू करिए, चलदी जाइए अर सबके पायां हाथ पड़दी जाइए, आशीर्वाद देंदी रहंगी तन्नै। जो बेटी न्यू कह दे, सदा सुहागण हो। जब ये पल्ला गांठ दे लिए बेटी। अपणा जुकर माँ नै कही न्यू चलदी गई, सबके पायां लगदी गई। कोई न्यू ती आशीर्वाद देवै, सदा सुहागण का सब न्यू कह दे, खुश रहो हो बेटी, आबाद रहो बेटी। कहवै अर चाली गई, चाली गई तो अपणा सुसराड़ पहुंच गई। सुसराड़ पहुंच गई तो देखा तो आंगण में छोटी नणद खेलण लाग रही है, बे वा माता का रूप में खेल रही। खेल तो वा बोली, ले री नणद, तेरे पायां लागूं। पायां लागी तो बेबे वा नणद बोली, सदा सुहागण हो भाभी, खुश हो मेरी दिल की प्यारी। के बेबे उसने तो जब गांठ पल्लमा की बात याद आगी, गांठ पल्ला दे ली। गांठ पल्ला दे ली तो बेबे वा अपना जाके देखा तो आंगण में पति का शव पड़्या है। शव पड़्या, धोरै बैठ के बेबे रोई जजाई, के माता रानी तन्ने यू के करया? सासू लागी बेबे गाल दुफड़ देण, पहले की लुगाई सी होया करदी। गाल दुफड़ देण लागी तो वा बोली, पहले नटनी भाइयां की प्यारी, अपना सुहाग खाएगी। बोली के बोल्या, अपना सुहाग खाएगी, रोवे बेचारी। रोवे तो अपना उसी को ले गए ठाकर ने, बोली, मैं तो गेल मरूंगी, मैं भी चालूंगी गेल। क्यों गेल ले जाता बेबे? अपना रोंदी सुबह की उसका गेल गेल लाग ली। जाके चेता रोक ली, चेता रोक ली तो चेता गेल मरूंगी, ना इसने भी नहीं राखूं। रखवा के सबने बेबे रोज अपना गल घाल ली एक झुपड़ी सी, उसमें रोज उसी करवा चौथ की कहानी कहवे, अर बेबे बरती रहे, अर उस पति की सेवा करे। अर बेबे सासू वा नणद ने घाल दे, छोटी नणद थी जोन सी वा उसकी सासू उसने भेज दे रोज की रोज। जा नटनी ने दिया, भूखी मरदी होगी, तेल की पली, नून की डली। भाइयां की प्यारी अपना सुहाग खानी। अपना रोज जाओ नणद यही बात कहा, और तेल की पली, नून की डली दिया आवे। नून की डली दिया आवे तो अपना बेबे वा उन्हें में गुजारा करया गई। एक दिन बेबे करवा चौथ आगी उसकी, तो 12 माह सिर बाकरा, 12 साल में तो कुरड़ी के भी भाग जाएगी जी। उसके जाएंगे बेबे, सब पे बैठी थी, भाग जाके तो बेबे करवा चौथ आगी, बरती रहेगी। न्यूए सेवा करी बे, कहानी कुआ ली। माता रानी आएगी दरबार पर, उसके पे भी झुपड़ी में बेबे आएगी तो बोल्या, तन्ने के करया? बोल्या, ए माता रानी, मेरे पे तो भूल होगी, माफी दे दे। बन्या चांद लिकड़े में रोटी खा ली, तेरा व्रत तोड़ दिया। अपने बेबे उसने आशीर्वाद दे दिया, आशीर्वाद दे दिया तो बेबे उसका पति जिंदा कर दिया, उसका रंग ठाठ ला दिए बे सारे सब क्या है के। अर बेबे चलदी चलदी फिर बाहर लिकड़दी लिकड़दी बेबे झुपड़ी कसी के ठोकर मार गई। ठोकर मार गई तो बेबे उसका महल बन गया। महल बन गया तो नणंद ने तो फेर आना था। अक ले री भाभी, बोल्या नून की डली तेल की पली, भाइयां की प्यारी अपना सुहाग खानी। कह कन्ने बेबे वा तो अपना आएगी, आएगी तो अगले दिन फेर गई, अगले दिन गई तो वा तो देखे तो बेबे सब क्या के ठाठ लाग रे। को पूड़े पोए रही है, को उसका बर्तन साफ कर रही है, को उसके खाने बना रही है, को उसका श्रृंगार करने लाग रही है। और रंग ठाठ लाग रही, महल बने रे बेबे उसके। तो आके माँ ने बोली, माँ, भाई तो राजा बण्या बैठा है और मेरी भाभी का तो रंग ठाठ लाग रहे हैं। न्यू बोली, आहो, इसे भाभी झूठी से, तू झूठ बोले। न्यू बोली, ना माँ, चाल जाके देख। लेगी बेबे माँ ने बुला के ने। लेगी तो बेबे उड़ै जाके देखा तो सासू बोल्या, सासू मेरी गलती की माफी दे दे। मन्ने चांद देखे रोटी खा ली। अर बोल्या, न्यू बोली, ए बेटी, तेरी के गलती, गलती तो मेरी। बहू तो सासू के पाए पड़े, बेबे सासू बहू के पाए पड़े। बेबे या करवा चौथ माता सब ना आओ बेबे इसा व्रत। अर सब ने सुहागण भागण ना ने आशीर्वाद देवे बेबे मेरी माता रानी। अर गणपति बाबा की जय बोलो बेबे, जय माता करवा चौथ की।